अरे बाप हो बाप, ये कहाला खिलवड़िया वो जले भगनी ज्यादा पतोहिया नहीं खिसर करत तो नहीं हारवा जाइम तो बहुत पतोहिया करे सन। एक कनियो के खिलवड़ी नहीं खिसन बतावा खाना बना के धइले बैसन आ एको वाले नहीं खिसन सोचे तब फुगवा कैसन देहिया बा तनी खिया दी पिया दी। बाप हो बाप कैसे बैठी हई हो मैया कोई नहीं अरे ने आओ तनी बैठाओ रे। अरे माई हो माई आ हाला बैठैया सन ना बैठैया सन। अरे बाबू हो बाबू अरे पेटवा कसा जाते हुए हाय चला हो खा ली अपने से काट के कोई दी कहे ना दे अब हम का करी आय। अरे बाप हो बाप आई हो मैया अरे बाप हो बाप खाना बनाइए नहीं के जात कैसे काढ़ी आई हो मैया। अरे अरे बाप हो बाप अरे माई हो माई ये नुबा हो जी पर जे तो कोई करे वाला नहीं खे ओगर नीमन कैसे खेलवाड़ी है कहते ए फुआ जी आज फुआ जी अटकत सबत लोग के आय चला खाई हो बाप हो बाप कतना मछली गम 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 कता कतना सुघर बनाइले बैसन लेकिन खियावत नहीं खिसन टाइम से देत नहीं बरा बरा कइले बाटे अजी फुआ जी ठीक है करतनी जी और कोई आदमी ना खाई मैं ढिला पेटा बाइन तरवरे मैं खाइम का पहली बात तरवरा त हाइसन कुल कुकरम कइले बानी बुढ़ापा में कि पतो मार के खेदले वैसे ये उजूर अब बास ना लेवे दे हमनी के आहो कने केवन कुकरम कइले बानी हो मर्दे के न दूसरा के ढिड़ा पेटवा हो चुप रही आया बुढ़ारी में भगवान दे दिलन तक फेंक दे बोला फेकम काहे खाती जी आई खइला बिना हमर जीव कुरकुरा है लागत हुए जने दुख खातिर अपन ससुरा ले नहीं हराई नीते बहुत इच पतो ही करिया सन वे दुख तो हनी जानी एगो बात जान ली फुआ जी एगो बात रवा सुन ली देखी कोनो चीज समय उम्र पर निक लागेला जनी बिना समय के ना निक लागेला कुछ चीजवा जन रवा कइले बानी ku करबा मानू छुप ना जाई रवा रोवाला से गवला से बताई तरवा बहरी निकल के जाता त मार बाबूजी से मजाक आदमी करता तार बहिनी आइल बे तार बहिनी हाय कपार पकाय कुल मैं बार पाक गइल हां एक करम करे के हटुए लाज ना नाती पोता खिलावे के उम्र में आप लड़का के जन्मावा तनी आहो कतौ लिखल बा तो बार पाक जी तो लड़का लड़की ना हो केहू के 12 बरिस पे 20 बरिस पे होत तब हमार लड़काइए में 5-6 गो हो गेल सन सियान हो गेल सन तो बियाह शादी कर देनी तो फिर भइल तो का करी। देखी फुआ जी तनी रहे के बाना त नियम कानून से रही भैया मनियो घर में 4 गो लड़का फैका बाड़ा सन जनी ओकनी के मुंह नहीं खे ना खया सन लड़का फैकवा मने राउरा मुंह बाटे 3-4 बार देखा तनी खा भइनी रौरा तिली खातनी एक बार लेके हाथ ना खा ली तिली मत खाई ऐसन दे में हतनिया तनी खाई जाला एक बे एक खाते ना खा लिया तो लेके जता जाओ हमें बाबूजी पे खाए के बाबा नुआ के खाए के बानी का खयन जी 4 गो पीस बना एके नु ले ले बनी हो 4 बार में 4 गो पीस अकेले खैनी ना मने अपने पेट खातिर हमरा के काटे थे कहले बाबू जा ठीक है बा कहला जा जा भगवान और दिन पर तबे न लुलु कुकु कहले बड़ू तनी को आदमी के लाज नहीं खे लागत तनी को लाज नहीं खे लागत कि हां कैसे करे के बाटे आ उठा के फेंक देम फौजी करई अंगना में जान जाई हमरा से कुछ कहनी त दा ले लिया अपने से आजी तनी को नहीं के बेत के रोनी का खाई तो कैसे खाई देखिए जब पैसा ऐसा नहीं के हाथ सकेता बाटे जाई रे अपन ससुर फुआ जी ओ जे डिलीवरी अपन करवाई में जा सरकारी में लेके गइला के बाद पैसा लागेला टेम्पू के पैसा ना लगी लेके गइला के लेके आइला के एकने हमर घर आई हो जे काहे चिंता कइले बाबूजा चिंता मत करो जा ए जे केरवा के सम्हारी मने बाबनी के पतो ओके 50 के 100 लिपल जाव ना ये ना भरा गइल बाटे हम भतीजी के बुला दो जा हमरा नहीं के पता जी बुझाता उतना करी घर में तो अथी के थैले बानी कैसे खेलवाड़िया बोलेली तब कबो ई बात ना सोचली सन ए कहाला अपना से ना जुड़ेबू तो साग ले ना जुड़ेबू तो साग के पानी में जुड़ेबू अपना से ना जुड़ेबू तो दूसरे में जुड़ेबू हो कैसे बोल के जाते हैं जाए 10 बोल सन हमार बोले के मौका तो निकाल तबे ना
जाए दिन हमार लड़का होई वही दिन चल जाए लेके अपन लड़का के छोड़ छाड़ के। आई हम मैया हाथ नहीं ले खाते हाथ ना बोला तो समझा दे धा दे तनी खइसन। ए भगवान बुझाते नहीं के का आदमी करी हन हैं कहनी लइकिया के ना के मटिया पर पानिया डाल दे रे धीरे धीरे बैठा दे हम बरोबर कर दे हम इतना न तेने पानी लग जाता नु की का बतलावे लही एकदम में जैसे ही बारखा होता वैसे ही धके एथी हो जाता टुए एगो हाथ त डैमेज हो गइल बा नतिया कुछ होइते नहीं खे हमरा से न तो अब तो बैठा के बढ़िया से धर के आ बढ़िया से धर देले रहती हई बुझा तक कि का करी का ना करी पर के बैठा देती तो ठीक न रही हो मम्मी का रे चल दे खाना वा पानी के मोटरवा चालू क के आ पाइपा जोड़िया के है पानी फुहवा मार दे हैं बाप रे। बराबर ऐसे हो न जाईते बकरिया उनका खेत में पड़ गए गाड़ी देत रहली के हां विश्वनाथ में ते कहां गई रही हम चल गनी वजह से जामुन भी नेनु का है जमुनिया चल कह दे नहीं करा त पट मनी गोड़िया उठ जाई हैं एक गाभिन बकरी या केहू लात केहू हाथे गोड़ पे मार दे त का करी बोल ना खाना दे हम खाना खा के जाए तो जो चाची देखा के मांग आई दे नी मनुआरी के हैं मनुआरी के देखा के आई बकरी तो नहीं देखिया सा हां अरे बाप हो बाप हाथवा में तो नके बोलवे नहीं खे लागत एकदम में हड़िया मर ले बिया तो हां रे काज नहीं ठीक का तो हो हो गइल गइल। बटे ठीक हो गइल भाई देखत ना सब तन ले हई सब हई नसे पर नतिया मार देले ह मिलित न त नतिया के धक्का मिचोट देले रहती कि ओई जगह मर गई रही ते चल दे खाना तो जो ले ले चाची से मांग ले बैक बैक का कइले बाड़ी ये कदम ही लइके मोका बा तो मैं बकरिया हक देले बिया रे तो हम जान से न डरले बनिया निया रे एथी करे खाती या सुन ना होई ना तो एगो अब एथी सुबेरे सुबेरे एगो बोरिया में रख दी है ए मम्मी रे हैं एनु ए बेरा तेल लगा दे हमरा कहू देखनी मोबाइल में ऑनलाइन से दूगो कपड़ा मंगा दे ई बताई रवा कपड़ा है ना सुनी घर में वहां के रखम पुआ जी के रखम कि हमारा के रखम बताई चाची चल तोहरे के रखम तू इनु सब हमर काम कर लू चल ई बताई तो हाथ ना मर मर के मछली बनाईनी गर्मी में सब खाई आ दूगो तीन गो पीस छोले बागे सब खा गेल में ढिलार पेटार बाड़ी तो उहे मैं खाई हन और आदमी के मुंह नहीं खे के खा गई फुआ जी हम मोटकी दादी जौन आइल बे वो हां ई हमनी के का खाई हमरा खराइल बई का जानी का खाइम जा आय अपना घरवा ना खाइल पियल होत रहे का के हमरा घरवा आके अहिया खातड़ी पियतड़ी छुछुआ तो चलल दी का देख ली रौरा हैं एगो ढीड़ पेट लेके अहिया ही चलावतड़ी जे हमरे घरे मुझे देखा अनाथ आश्रम खुलल बाटे एक त लाज लगाता कि फुआ जी कहे में खेलवाड़िया के बुझाता कि ढीड़ हाथ ना निकलल बा और ऊपर से के करी धरी दिए जाके बैठल बाड़ी त हमरा से तो एकदमे ना होई मन करता है हां ये पेड़ा वाले के चाहिए हाँ, मार दिला दे हम नहीं 2-4 दिन हो न गइले हां 15 या काहे लगई हन का जानी बा कहिया कहम au कहिया जई हन का जानी जी रुका ना कहा त नी कि नाही जब देखा हैं? खाए खाए बड़ जेठ बात बाहर तो था कर निकाले जो कुछ नहीं खी ना तो कहन के देखा ना भैया बापुआ मर गले सना भैया भौजैया चाहे मैया बापुआ तो भदिस पतोइया हमरा हम के नहीं की जान हमरा के खाना ना मिली हम बकरी देखे ना जे मारो सुन तो मारो सुन हम नहीं की जान जो ताहारे कहिया ना कपड़ा फाड़ी हम ठीक नु का गलती कहत कोची के काट कोची के व्यवहार करे लागतिया हैं नो लइका के मुंह नहीं खे बुढ़ ठेल आदमी पूरा त 50 बार जवान के भूखे नहीं के लागत अगेला गो हम ही पागल हनी ढेर दिन के बाद कह देनी के मन करता मछली लेके आवे थे कनई कनियो बना दो हैं सबसे बड़ बात त ई बाटे कि बताई उनकर 3-3 गो पतो मार के खेदले बाइसन का हसन 4 रन पर तया के इधर डलले बाई डेरा बताई त इतना त 4 दिन 2 दिन निक लागेला कि 6 महीना साल भर निक लागेला इतना ता हैं ठीक है अपन बेटा त चलाइए नहीं खे जात आदमी कच कहां से इतना तक चलाई ठीक है बाहो का हम कह कहीं दी धीरे बैठ के कुल 4 ग्लास माटी होती लीप को होई चाटे खाती हो जाई जंगरवा उठ जाई लेकिन हई करे खाती काम का जो करे खाती ना कर जंगरवा उठी ठीक नु रुका ना आजू ना एक आली राफे दाप कर देतनी कि रहे के बता ढंग से रह आ ना त अपना घरे दुआरे जा हैं अरे कौन करने कइलू कि पतो तीनों मिल के भगा देली सन घर से करनिया आदमी देखत हैं? नहीं के का उनकर कि पूछे जाई में रवा करनिया नहीं के देखत बुढ़ापा में बुझाता कि लइका हो खावे खातिर मन करता टू इनकरा हुआ त फुआ जी फूफा जी क्वेश्चन बाउन जी दीदी जी अरे उ त औरी नतिया थी औसन तो कुछ मोगड़ा होए त रफा दफा होने हाँ। कर ना ती खेलावे के उम्र में बताई अपन बाल बच्चा निकल लगी हां
नाती न तीन तीन चार चार गो नाती हो गइलन स आ कैसे हैं? समाज में मुंह देखल हम अरे लगले लगले बड़का बेटवा दामाद उतारी समझ ल तब देखई हन जा इन्हीं के बस चली ना तेनी के दर्जन पूरई हन स ठीक नु कहाँ बाड़ी इनकर आज एक हारी राफे दाप करतनी के नहीं बाप हो बाप एकदम से नु गर्मी हॉल में लगता कि नतिया के बेटा लाइन काट देता उसमें कितना गर्मी होता हो एकदम से यही से नु जा जाके दुआरिया पे बैठ रहते तो भौजी बोले लगता डी दुनु जाने कि का बेटी जे द्वार पे जाके बैठता नहीं हां तो उहो के आइल त लाज न लगता कि जा जाके द्वार पे बैठ जाता नहीं तू करे लगता नहीं एकदम से हम लाशर ससुरा में बानू तो कुछ भी कर ससुरा में त निमन बा हो सगरो से ढपाइल बाटे नु त गर्मी ना हो एकदम से ठंडा बनैले बाटे है लगले बुझी हम लगता कि जाइम कहत नहीं से कहां बानी सुनत नहीं हाँ सुनी ना कुल सुनता मैं शिकायत करता हूँ। का शिकायत करते हैं जी ना कि कोई हमारे साथ बा हम तो खुदे अकेले हो बैठ के शिकायत बतियावता नहीं कोई भौजी और का बजे के शिकायत हम करम मैंने हमारा इला दिक्कत बता रहा कहतो एगो आगुल बहना बैठा रहता हूँ दुआरी पर। अरे ना जी ऐसा कोनो बात नहीं के हम कुछ कहनी बताई आ जानता नहीं हम तो कहता नहीं बड़ी कोस के हमारा भूख लग जाती खाना खाए यही बे हमारे खा लो ना तू खाना खाइबो हमारे खा लो रौरा के हम कैसे खाई जी क्या कहता नहीं रहुआ आधा जिंदगी पारे हो गल बा आधा पार हो जी हमरा खा जेबू तो अरे सब का? बात बतियावे ला नहीं नो ना। के हैं ना देख कैसे कहेलू ना हैं तो कहतो भूख लागल बा कनी गांव में जाके मन नहीं करते के करा रहुआ के हम हिले वाला नहीं बिना ले गुल काहे हम लिया के जाई ए जैसे तो तारा के बुझाता काहे चल हुए तो हम कहता तब चली आखिर ए जे होई तार फुआ हम्म, हैं हम देखो देखी ए जाइल बा परसम देखो देखी पेट से भाई पेड़ से बड़ी हां लइका हो के देखो तनी हैं हम कहता नहीं फुगावा के हम तंग हो चुकल बानी फुगावा से रे वो ना पतियाम त ये अपन उम्र पर ध्यान नहीं देत हो कि ना हमर का उम्र बा अरे ये यही के चलते ना जिला शर्म नहीं के दम बगेदले बड़ी सन पतो ये कर फुगावा के हां मार के बगेदले बड़ी सन बे तब नुआ के जरा हतिया हां इतना नहीं के विश्वास है भला बताओ यही से भौजी और बोलत है त हम कहते हैं ज्यादा भौजी का बोलत रे फुआ ये पर ये फुगा खचड़ी न गल बिया खचड़ी ना के तू ही ना। रउए बताई ढेर पीट लेके इसको निमन लागत टेरा वो त दामाद एकदम से और एकरा तनी शर्माए के चाहिए के वो घरी के माजा मिलत होई नु माजा मिलत होई वो घरी एक और बात देखो टाइम बनावल बता को एगो एज होला ना भगनी सबके एज ना बेटा टाइम ना बनावल बजी कोई अब कोई के शादी बियाह 40 साल पे 50 साल पे करता निमन लागी अब ये घर तू जानता हो दो चार गो तू लगातार फचाक फेंक देबनु तो कोनो बात नहीं के ना बुझाइल हैं ई ना कही देखो ई ना कही हमरा भी का है माने का हो जाई अब इनके नियन हो जबू तब देबू खेलेबू तो ठीक लागी रवा इतना हमर खीस बोलन को भी को बुझाला ना भौजी सुने त का कहिन जा माने भौजी सुने जा त का कहन जा माने भौजी ना कर ली जाए हैं एकदम से भाई बने एथी करो एक बार चलबू कि ना चलबू बताओ के लिए आज ना काल चले के काल चले के तो एक बार छत पर बिछे के चाहिए नु कोई नहीं रहते घरे ऊपर हम देखता नहीं हम छत पे सुधना जी मेरा मोछा काट लसन ठीक बा भौजी के अपना कह दे भौजी वाला रूम में कह दे भौजी ना भये कोनो बाड़ आने हां देखो हटी बैठ अच्छा हम देखते तू एक बार कैसे हेने ओने कर चलत हुआ सुतत हमहू साथ ही साथे अरे माई हो माई अरे बुचिया खुशबुआ अरे गैस बना देले बतानी दवाई लिया रे इनो मीठा दवाई लेके आ बाप हो बाप बुझा तो जीवन नाचो तो नती मछरिया खा लेनी यही से बुझा तो गैस बना देलस पेटवा चपा नु गइल बा खुशबुआ रे अरे खुशबुआ आओ रे काजी फुआ जी का चिल्लाता ने पेटवा में गैस बनल बतानी इनो एगो देबू गाड़ी मंगवावा तनी ठीक नु अरे वो अपना घरे जाई हे कन्या ऐसे काहे कहत जाज हमारा के मार के उजले क देर दिल बस तो तोहनिए जनी भगाओ तो देहिया छूट जाए हम चल जाए अच्छा ये बताई का के करी धरी जी रवा तो जनता ही बनी खेती बाड़ी के दिन बटे तो खेती बाड़ी हम देखम कि कन्या एक लकड़ी का अपना ही भी ओकरा से काम हुआ ला अच्छा तू घर के जल्दी खाना उतना ना बना पावेले तुरंत ही तबीयत खराब हो जाला तो रवा का सेवा सत्कार करी वो अच्छा तू बाड़ू कनेउआ बिया खुशबुआ बिया ना कर अच्छा दी ये बताई कि बूची जी कहिए हमरा घरे रख काम करे खातिर रह दिहन जा
वो तो दूसरा हम के परिवार पाउन ले भइल ना। बतिया ले, हम कह दूं ते पाउन रहे दी तने हमरा के संभार दे, ओकरा बाद ले आके जाई। बुआ जी रउआ ना 3 गो पतो ऐसे 2 गो बेटी है सर अपना हो बेटिया घरे आ चाहे अपना घरवा दुआरे रहम त ना ठीक रही। ठीक नु ई बताई कि घर में खाना बनत टुए केहू करवा देखत ताकत नहीं खिया तुरंते हम अपना ही खाल तनी। हे कनिया खतनी खैनी ही तनी भात लेके खैनी एगो पीस। हां हाँ, ये कहीं गो पीस खैनी ही पूछ लिया अपन का हो गई सब आग लग गई टुए का खानावा में ई बताई ना। कनेवा हमरा के बोलतिया कहते कि हमरा से ना होई 75 हाली खाना बनाई हैं ओको त जीव ना हटुए। बताई तनिया बोलम त रवा कहबे करम के देखा ना फतिस पतोई हमरा के बोलतिया तने उठावा हमरा के तो। ये लूरिया पर ना रवा बुढ़ौरी में हाई खबर ड्रामा कइले जरूरी रहे जी। ई भगवान जी के देनी बाप, देखा कनिया बुढ़ौती आज जवानी मत देखो। चल तू जल्दी उठ, चल उठता, चल चल जल्दी चल। कहाँ जाए? कहा तारी कि हमरा खोइए नहीं के जाता, भर भर थरिया इतना इतना लेके तू खा कौन पेट में तोरा जाता रे बोल। बताओ खुशबू हसन दे ही बा तो ना खाइब तो कैसे अरे जिया? बुआ, तू एक बारी ना सोचली हमरा ये नहीं के बुझात कि हमर ऐसा हालत में बानी त हमर पतो हमरा के का करे सन काना आ काहे हम ऐसा हालत में होखम, काहे होखम? अरे भगवान, उमर बा तोरा होगे कि बेटी पतो के बताओ तो। अच्छा ये बताओ, अब भगवान दे दिलन तो का करे? हम जानत रही तो गलती सही हो जाए। खाइले रहू हो आ भगवान देहले बड़ा ना पड़े से का भगवान डाल देला बोल। ज्यादा बोल लसन, बोल लसन ना बोले के बा बोल लसन। कूले के होटल वैसे ना जा, मत भौजी रहती तो ना बोलती। ए जे वो बोलती। मुनिया घर जो वो अपना बोलती। लड़की घर अपना लड़की घर जो मुनिया घर जो इस गाड़ी दे बोलती ना का वो कम रहती रुनिया का घरे ना जाए जुनिया घर जी भी ना, रुनिया घरे जो गाड़ी कर दे तब रिजर्व चल जाए। हमने पैसा नहीं के जी पैसा तार के रिजर्व पे टहल टहल के नहीं कुछ जा सकत ओजिगा धारा के गाड़ी उतना दूर जाए पैदल कैसे हमरा से जवाई होई? ना होई तारा के न कुछ ना होई तारा से। अब लगले ना बड़का बेटा बियाह करी हन अपन बेटी के तना करे बुझाता हैं? हां कौन जवाब दे हम रहुआ ए लड़की तोर लगले हो एगो लड़का होई लगले खेलाई है लाज में ज्यादा सन बोल लसन, लसन बोल लसन, बोले के तनी के समय आइल बा तो बोलबे नु करबो सन। इतना हमरा बोले के नहीं के मन करत। हमर भौजाई कने हटा तो सूती हटाओ। का सुते के बाटे सूते के बाद जाई अपना घरे बोरियो बिस्तरा बानी यहां से चल उठ तो ठीक ना उठाओ, उठावा हाँ उठाओ। उठे के मन कर अरे बाप रे, छोड़ फाड़ दी लगा ब्लाउज हमार आ धरी धरी डाले डाल ये दादा आ ये पेटावा पे हम ना जाए। निकली ब्लाउजे का धरता नहीं उठे गा दे दादा। ना ई काहे खाती उठ रे जा अरे बा ढकेली मत राय मत भेजी चल धर जा जय जी इधर ए कनिया रहे दादा, कनिया रहे दादा। ए फुआ जी हमनी के ना उतना नहीं खे सकती अरे कि रउआ के ना लेके चले के ढोवे के ठीक नो साढ़ जैसा बेटा 3 गो खाड़ कइले बाड़ा तो गाड़ी को दो सरी जरा हम चल राउ जाए। बेटी नहीं खी जा 3 गो बाई जा कोई भी चल जाम त गुजारा हो जाई समधियो लोग क दियन जा जाई ना लालच से भर ए कनिया गाड़ी रिजर्व बोले कह के सोशल रिजर्व करवा दो। तू गाड़ी से जाबू कि ना आजी बेगवा लेली तन छोले चटिया पड़ता ले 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 ली ओनिया ना जी बनू धीरे धीरे चल बुनू रंग ढकेल दे कबे ना कर जाय दी मत बोले एगो लुगा दे दो जब विदाई में। अभी नहीं खे जी लुगा हमरा भी 1 रुपया नहीं के त कहां से हम लुगा दे हमरा काय तो चल अरे बाप रे, अरे बाप चल ना बाप बाप कर नन टंकिया बाद में करम बुढ़ापा में बुढ़िया दर्द बर्दाश्त करी जी का जानिए दादा हम तो अरे हम तो भगवान से मांगे दाची हर के चल जाऊ ठीक रही तो। का कहता जी अरे इहो लोग के कैसा कैसा बात करे लगे और वो जाई कपड़ा ता पहनी तो जाई बात ऐसी खिलवाड़े तो पके की गाड़ी पर आई लिया पर माता नहीं खन दे का लूगा साड़ी की आई पुरान पुरान फूलों के पहनतिया